तो बर बिहाव हो गे हे। ए लइका का भी बर होइन बिहाव, ते तैयार। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल जान जानी सीजी व्लॉग मा। दिखा, दिखा। ये दे पूरा हो गे हे। हाँ, हाँ। ए दे संगवारी हो, मैं हा भैरव बाबा ल ना नवकन्या खिलाहन, त ए दे भैरव बाबा ल हे दे रहे हों नारियल। खराब हो गे, सही में भैरव बाबा खा दे हे अंदर से। भैरवनाथ ह। अउ संगवारी हो, इतना लाइन गोल होथे नहीं, इंचा समझ नहीं आए। ए दे मॉडल आगे। मॉडल ए हा। दे हम हाँ। ए काय कहिथे, किस्मत से देखे ल मिलथे दादा, ए कहाँ रहिथे ते देखे घलो नहीं। कैसे आज लाइन नहीं आतो? 3-4 घंटा हो गे नहीं लाइन गोल होय। 3-4 घंटा हो गे संगवारी हो, गाँव डहन कहत रहे हों, है ना, अब इंचो लाइन गोल होथे, समझ नहीं आवत हे। ए दे भैरव बाबा। हमर मोबाइल में चार्जिंग घलो नहीं हे। मांगू। काला मांगू? साड़ी ले पूछी त। आदेश मन हम ये करत बेटा, नहीं उठावे। लालू उठाथे। गाँव डहन होवत रही संगवारी हो, है ना, गाँव डहन होवत रहिस हे, लेकिन गाँव डहन ला कहाँ, अब तो शहर घलो गाँव से बदतर हो गे हे। तो 5 घंटा हो गे, 4-5 घंटा नहीं आत हे। अउ आज हमन ह नवकन्या खवाहन, वो वाले व्लॉग तो पहली आही है नी, नवकन्या वाले। अउ आज जे वाले ला और शूट करत हों, इसने टाइम पास। अउ ये बैठ के कैसे करत देखो, ये दे वीडियो देखत हों, कहाथे मोबाइल चलात हे। ए दे ल पूछथन, ये तो घर में रहे के मन नहीं लगे हो एको दिन? दिखस नहीं घर में? नहीं रहा? काबर? घूमे के मन लगथे। एक दिन घर में नहीं दिखे संगवारी हो, है ना, किस्मत एक मोर दिख गया आज के। आज संडे है ना? रहिथंव। कहाँ रहिथस? रहिथंव दीदी हो। चलो, हमर मौसी सन बातचीत करथन आज, है ना? घर में रहिथंव, ये देखा नहीं हो, निकले नहीं, बाहर निकले नहीं, घर से बाहर तक कहाँ देख। वाह। ए दे संगवारी हो, आगू में रहिथंव, कहीं नहीं जा। झूठ बोला संगवारी हो, नहीं रहा है घर में हा। अभी घलो देखो तैयार हो गया, कहाँ जाही दे, हाँ, मेहंदी वेहंदी लगा है, देखो एक मुड़ी लेते, डोकरी होवत हे, फैशन बढ़त हे। हाँ, बूढ़ा। 50 साल के हो गए। ए दई, 50 साल के हो गए हों, कहिथे संगवारी, 50 साल के नहीं हों। तब बोल, तो के साल चलत हे? 34। 34? हाँ, तोर पगला है। हाँ, संगवारी हो, ए ना मोर मौसा ला इतना हैंडसम, इतना मस्त है, टैलेंटेड है, वो पगला कहिथे। काबर पगला कहिथे पूछथन, काबर कहिथस मौसा ल पगला? ऐसे नाम बढ़ा हो। बेचारा इतना टैलेंटेड है, इतना अच्छा है, ते पगला कहिथस। नाम बढ़ा है? एमा मैचिंग है। जी कहे कर, जी। हाँ, दिखा तो हीरा ला तो चुन्नी ला। हाँ, वो जान ए दे संगवारी हो, हम जान, अरे बाप रे, जान कहिथन कहाथे। हमन बुधवारी बाजार गे रहेन संगवारी हो, अपन वीडियो देखे हो, ते चुन्नी ल 10 रुपया म ले हन। 10 रुपया के चुन्नी ले। एक नंबर मिलथे नहीं, शॉपिंग करना होही नहीं त हमर डहन आ जाहू, है ना? अउ ए है ना संगवारी हो, ई साड़ी ल घलो ले हवे। के रुपया म ले? 20 रुपया। 20 रुपया म साड़ी ले संगवारी हो, देखो ए दे, है ना? और आप मन सोचत हो कि पहिने वाला हरे करके, त नहीं संगवारी हो, धागा घलो नहीं टूटे रहे, त ऐसे साड़ी मिलथे इहाँ। तब सही बतात हों। और ए दे मोर चूड़ी जो मैं पहिनों ना, बीच में कड़ा, ए कतना म ले रहे हों? ओ हद्दे तरी गे रहे हों, त ले रहे हों, ए दे, एला। नहीं दादा, 150 खरे का, हाँ, 150 खरे, 150 म ले रहे हों। ठीक, ऐसन जुहा हो गए हे, का मुड़ी में। जुहा नो हरे, मेहंदी खजवात हे। ले लो संगवारी मन ला कुछ बोल देना। मेहंदी लगा हाँ तो हाथ खजवावा। एक एक नंबर साड़ी पहनथे संगवारी हो, एक आध दिन ना ए फुर्सत में रही खाली पीली तो एक साड़ी कलेक्शन दिखाहूँ मैं आप मन ला। मॉडल अभी पहने रहिते, लेकिन ए बाल की वजह से अच्छा नहीं। देखू कहत रहे पहन पहन के मोर साड़ी मन महंगी मन। अउ आज जे चार ठन साड़ी ली संगवारी हो, चार ठन, कैसे कहाथे, मोर पगला नहीं बताओ, नहीं बखानही, ऐसे कहाथे, मैं बताहूँ। बता दे। आज जे चार ठन साड़ी ली। मोर पैसा पड़े हो गए, धरे। दिखान त कैसन कैसन साड़ी ली। तो देखे तो ना, तो मैं देखे मोर संगवारी मन ला दिखा दे। तो टुआरी में इतने ओ, मैं देखे, मैं देखे हूँ ना, संगवारी मन नहीं देखे हे। अउ ते भी नहीं देखे ना जानू? हाँ, नहीं देखे। तहू देखबे नहीं। त ए दे हमन देखबो का, हमन त देखा ना। अउ कैसे मेहंदी लगा, देखो ए दे, पूरा हाथ हूँ मत राज की। अच्छा से लगा। संगवारी हो, थ्रेडिंग में कौन मेहंदी लगाथे बताओ? कहाँ नहीं लगा हन दे हम। नहीं लगा हन या। एक पगली हे वही है। ओ देखो संगवारी हो, शहर में तो के देखा नहीं लगा हम वो नोनी। नहीं लगा हम वो बहिनी हो। झूठी नहीं। आप मन ला लगथे संगवारी हो, मैं झूठ बोलत हूँ? नहीं बोला हूँ, मोर तबीयत खराब हे, काय से बोलूँ। अउ ए कान के मैं ना इतना मस्त ले रहे हूँ, देखो, एकदम अच्छा दिखत रहिस हे। अउ ए रोग कैसे हो? ए कान के बने थे, ए कान के कैसे ऐसे हो जाथे, ऐसे, ऐसे हो जाथे। ऐसे नहीं रहतिस, ऐसे, तो ऐसे हो जाथे। कते कान के है? इही कान के है। घूम जाथे अपने अपन। अब इही ले रहे हूँ शौक से। एकरेच बर बने संगवारी हो, ये गाना है, एकरेच बर बने अभी गाना चलिस ते हा। मोबाइलेच ला धरे रहिथे, देख, अब बैठ के इतना मस्त हमन गोठियावत हन। फैशन में। फैशन में तेकर आगी लगा। फोन में नहीं लगाते। देखो, एकर मेकअप ला देखो। मैं लिपस्टिक लगाऊं का संगवारी हो? नहीं लगाऊं, नहीं देखो, मैं लिपस्टिक नहीं लगाऊं। और एकर होंठ ला देखो, लिपस्टिक ला। एकर में लगे हैं लिपस्टिक। त मैं हाँ, सुबह काम के लगा रही हूँ संगवारी हो। ए देखो, देखो। हम अभी नहा के और वो भी वाटर प्रूफ लगाथे संगवारी हो। मैं 5 रुपया वाले लगाता हूँ, अभी 100 रुपया वाले लगाती हूँ। नहीं। देखो, जैसे टिकली लगा है, 20 रुपया वाला लगाता हूँ। जैसे टिकली लगा है, तैसे लिपस्टिक लगा है। नहीं हो, अलग कलर। मैं एकदम सेम, जानू देख, गुलाबी जानू देख, एक टिकली देखो, एक लिपस्टिक ला देख। गुलाबी कत्था है ना। है नहीं, सेम सेम है नहीं, जैसे लिपस्टिक वैसे टिकली। कत्था है रे। जैसे लिपस्टिक लगा है ना संगवारी, वैसने टिकली लगा है, और ओकर साड़ी के बॉर्डर है नहीं, वैसने ये तो मिलती जुलती तैसने लगा। पुराना साड़ी वो बहिनी हो। पुराना साड़ी पहने वो घर में हम तेकर। और एला देखो है ना, कितना मेकअप में बैठे है और लइका कहाँ खेले ल भेजे, देखो। मोर लइका एकदम सुंदर है वो, देख। ए नानी में से भारी सुंदर, इस खेलई खेलई में बिलवावत है। ए समर आ तो। आ ने वीडियो बनात हे यार। आ तो, वीडियो नहीं बनात हो, हेल वीडियो कॉल करे हुआ तो। हाँ, फोटो। आ ना रे, मिस्टिल वीडियो कॉल करे हुआ। आ मिस्टिल देखबे। आ ना रे। आ ना रे। मिस्टिल बहू बनाबो का समय? हाँ। अच्छा दिखी नहीं, एक नंबर जोड़ी जमी। आई में अच्छा दिखत ना। तिही सिले रहे, तिही का। अरे एक नानिक लइका पतंग उड़ा लाथे संगवारी हो, देखो। मंजा में ठिकाना नहीं हो, पतंग उड़ावत हे। नहीं दिखा संगवारी हो, एकदम कंजूसनी हे। देख ना, आहन त चाय पानी घलो नहीं पूछत हमन ला। अउ घरो में नहीं बैठा रहे संगवारी हो, देखो, देख, घरो में नहीं बैठा है, एक दुआरी में बैठे घर के। गर्मी लगा तो वो हवा नहीं है, पंखा नहीं चलत। घर के दुआरी में बैठे संगवारी हो, देखो, हमन ला घरो में नहीं पूछत। तेकर साथ ही मेर बैठे। ओए मॉडल, कहाँ? एक झन मॉडल आथे ना, मॉडल आथे एक झन, है। कहाँ भुला गई हो? भुला गई हो हमको? हमन ला भुला गई हो? ए दे संगवारी हो, ए मॉडल हरे आजकल कहाँ रहिथे, एकरो तो पता नहीं रहे, वो देख भगा गे। बर्तन मांजू कहा तो, पाहुना वाली बाई हरे, वहाँ दे डहान रहिथे। वहाँ दे डहान रहिथे। ए बड़े बड़े कान के पहिर के ए दे, ये हरे। खरे बिक्कट दिन हो गए। ए है। हाँ, तो ओरिजिनल हरे ना। ए संगवारी हो, 40 रुपया के बक्कल लगात हूँ, कइसे मोला बतावा। तो ओरिजिनल हरे। कानो घलो चिथा जही तो हमारा हाथ में। कान के नहीं पहने। ए वो मौसी, ए मौसी, ए मौसी। सुने हो तुम्हार लव मैरिज हरे? हमार? हाँ। हाँ। त कहाँ देखेस मौसा ल पहली बार? आए? तो मौसा? हाँ। इनका लव मैरिज हरे संगवारी हो, लव मैरिज करे हे। मौसा ला तो पहली बार कहाँ देखे रहे? अच्छा, पहली I love you कौन बोलिस? मार्केट में। तब तो कमाल का, हाँ, सही में फंस गए हैं ना यार। पहली I love you कौन बोलिस? ते ह कि तोर पगला ह? पहली वही बोलिस हे। हाँ, पहली वही बोलिस हे। कैसे बोलिस तोला, कैसे प्रपोज करिस, बता ना। I love you मोर जान। ते I love you मोर जान। कैसे फंस गए रे, पूरा निकाले चला लगी। ए दद्दा, मोर काने चिथा जही। हेर या हेर। हाय राम। कहाँ कहाँ फंस गए पूरा। हमर लव स्टोरी संगवारी हो, जल्दी जल्दी 1K subscriber मोर कंप्लीट करो, तहन हमर लव स्टोरी आही। हमर घर के मन घलो नहीं जाने, अहू नहीं जाने, ए मोर छोटे बहिनी हरे, अहू नहीं जाने कि हमन दोनों झन पहली बार कहाँ मिले रहे। आ मार डलिस, है ना? तो जल्दी जल्दी मोर 1K subscriber complete करवाओ। मौसी, तोहर शादी ल के साल हो गए? हाँ? 15, 16। 16 साल? 15। देखो, एला 34 साल चलत कहिथे, है ना? 34, अभी बताइस हे, 34 साल चलत कहिथे, एकर शादी 16 साल हो गए। तोर के झन लइका हे? तीन झन। तीन झन लइका हे संगवारी हो, और एकर खूबसूरती देखो, अभी भी जस के तस हे। काय क्रीम लगाथस सही में? भारी चमकथस। हमू मन चमकबो, हमू मन ला बता। देखो संगवारी, देखो संगवारी हो, अभी मैं 23 साल के हूँ, है ना, मैं 23 साल के और ये 34 साल के, और एकर फेस के ग्लो देखो, मोर में चेपटी चेपटी दिखत हे, फूले फूले दिखत हे। पूरा चेपट गए हे। भारी चमकत नहीं। सही में बता न, काय साबुन में नहाथस, काय क्रीम लगाथस, भारी चमकत हे। खसवाहा साबुन। खसवाहा साबुन में नहाथस, खजवावत, खसवा खसवा बता। खजवावत रे पूरा। चलो संगवारी हो, बहुत बातचीत हो गए, मोबाइल में चार्जिंग नहीं है, लाइन कब आही न कब, है ना। मोबाइल में एकाधकन चार्जिंग रखे लगही, मोर मयारू सन गोठ बात करे लगथे, तो फोन लगा लगा पूछे लगथे, है नहीं। ओ मोला पूछथे, दवाई खा हस कि नहीं, काय करत हस, ऐसे भी। कहिथस, मोर कॉल रिकॉर्ड ला चेक करबे तो। हाँ, बोले हो। हाँ, बोले हो कि तो संगवारी हो, और वो सुने, और आज मैं कितना बार टिकली लगा हूँ, देखो। चला, बाय। तो मिलबो संगवारी हो एक नया वीडियो में। मैं मतलब बोले ना, एकर साड़ी कलेक्शन, एकर ब्लाउज कलेक्शन दिखाहूँ, इसे करके एक आध दिन टाइम पास में दिखाहूँ, खाली पीली रहिए है तो, ये तो भारी बिजी इंसान है। एक आध दिन तैयार हो तब फिर वीडियो अच्छा से बनाओ। हाँ, अतना अपन तैयार हो तब हो तैयार हूँ कहिथे संगवारी हो। देखो, हाँ, मतलब देखो, अभी कुछ देख, चल फिर मोला तो छोड़ दे, मोर तो बर बिहाव हो गए हे। ए लइका का भी बर होइन बिहाव, ते तैयार नहीं हो, और एला देख ले, तीन लइका के महतारी ते कैसन तैयार होके रहिथे। और तैयार होहूच कहाथों कत्तेक होही दे। एकदम। हाँ, हाथ दे, एकदम का। तेकरे सेती लाइन गोल हो, एकरे अंजोर में रहिहू तुमन ह, कहिके रात कन नहीं आही तैसे लगा। चालू करके रखे हूँ। नहीं आही। तो चलो संगवारी हो, मिलथन एक नए वीडियो में, एक नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, दया मया बनाए रखू। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू ना। बोल, लाइक कर दू। लाइक करहू आए हूँ दीदी। हाँ, तो मिलथन नए वीडियो में, नए वीडियो के साथ। भैया मन भी लाइक करहू। हाँ। पसंद आथे ते का जाने लाख लेके जाओ। हाँ। बाय बाय।